नाज़रीन अवामी न्यूज़ 12 खे कंहिं ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलूं त खिपरो लॻो ॻोठ अकबर शहर में चुल्ह मां चिणंग लॻण सबबि पुरत कोली बिरादरी जे 5 घरनि खे बाहि विकोड़े वई आहे। बाहि सबबि हीरो नरसिंह टीकम नारू ऐं पूनो जा घर सड़ी रख थी आहिनि। बाहि लॻण सबबि 3 बकरियूं घर में पियल अनाज न्याणियुनि जे ॾाज समेत अल तल सड़ी रख थी वियो आहे। बाहि लॻण सबबि 8 वर्ष जो मासूम नींगर अशोक वल्द नारू कोली सड़ी ज़ख़्मी थी पियो आहे। ज़ख़्मी ॿार खे ॻणती जोगी हालत में तालका अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। बाहि मुतासिर खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल आहिनि, कंहिं मसीहा जे इंतज़ार में आहिनि। नाज़रीन अवामी न्यूज़ 12 खे कंहिं ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलूं त खिपरो लॻो ॻोठ अकबर शहर में चुल्ह मां चिणंग लॻण सबबि पुरत कोली बिरादरी जे 5 घरनि खे बाहि विकोड़े वई आहे। बाहि सबबि हीरो नरसिंह टीकम नारू ऐं पूनो जा घर सड़ी रख थी आहिनि। बाहि लॻण सबबि 3 बकरियूं घर में पियल अनाज न्याणियुनि जे ॾाज समेत अल तल सड़ी रख थी वियो आहे। बाहि लॻण सबबि 8 वर्ष जो मासूम नींगर अशोक वल्द नारू कोली सड़ी ज़ख़्मी थी पियो आहे। ज़ख़्मी ॿार खे ॻणती जोगी हालत में तालका अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। बाहि मुतासिर खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल आहिनि, कंहिं मसीहा जे इंतज़ार में आहिनि।